पारायण रामदास जी महाराज आणि हमारे गुरुवरे हरिभक्त पारायण भीमा महाराज आणि हमारो विठ्ठल महाराज। अब बाकीरेन काई वाटच, मन काई मालम छेनी, पण मन एक आनंद वेगो भा। हम हाय जर भजन किदे महाराज, शाबास। तो थोडा आजी आकाडो बढतू बढतू बढिये। वाह। पण वो वितंडवाद कर करन कर करन काई काई लोक महाराज हमार सामू भजन्या कमी वेगे। शाबास। काई आणि ओम काई मजा छेनी। छेनी। जत्रा भजन, भजन एक म्हणजे काई भगवानेरो नाम बी, वाह, आपणे जीवनेरो साधन बी, वाह, जीवनेरो उद्धार वेरो। शाबास। आणि एर माई टांगल टिंगल करेर काई विषय छेनी। छेनी, छेनी, छेनी। बरेचसे जागेर पर दिटो छू। वाह। हमारे अखिल भारतीय बंजारा समाजेरो जो गुरुवरे, वाह, हमारो प्रेमदासी बाबा छ। शाबास। ये साइटेन अतिवत्ती पूर्ण शिष्य छ महाराज। वाह। आणि भजन आचे करच। वाह, वाह, वाह। हमन एक आवर्जून केर छ। शाबास। अब तम आवडा रत्नेर खान वो येम छो करता हमन काई कल्पना छेनी। वाह। पण ओवडी ती वाळा आवाज देख। हो। केवडी ती? हा। हा। हावनी। वाह। हम तमार सगा सेण छानी रे हम। हा। ओवडी ती वाळा आवाज लोक बिगड गे। वाह। पण ओम काई हाई छेनी। छेनी, छेनी, छेनी। ई भगवानेर नामेर भजन करा। वाह। आणि भगवानेर नामेती आपणो जीवेरो उद्धार वच। उद्धार वच, उद्धार। हरिपाठेर माई भगवान माऊली के मेलोच। हावनी। काई? काई? उ के मेलोच। हा। आ देवे रे द्वार, आये देवे रे द्वार। अरे! हा। आ देवे रे द्वार, आये देवे रे द्वार। देवे रे द्वार, जावा देवे रे द्वार। वाह, वाह। ए देवे रे द्वार, जावा देवे रे द्वार। ए देवे रे द्वार, जावा देवे रे द्वार। शाबास। देवे रे द्वार, जावा देवे रे द्वार। ए नाम साधती साधन पोर। बोलो। नभ मळिये रे आयेनी तो डोर। देवे रे द्वार, जावा देवे रे द्वार। ए देवे रे द्वार, जावा देवे रे द्वार। ओहो, नाम साधती साधन पोर। अरे हा। नप घणो रे वेनी तो डोर। द्वार, जावा देवे रे द्वार। देवे रे द्वार, जावा देवे रे द्वार। हो, माय बाप हो। हा। जगद्गुरु तुकाराम महाराज के दिनो? ज्ञानेश्वर माऊली के मेलोच। शाबास। देहाच्या द्वारी उभा क्षणभरी। आपण ये देहेरे, हावनी, द्वारेर माई, ये कुडीर माई आपणो जीव आत्मा छ। छनी। येरो नप कत विये। वाह। ये विषयेर माई भजन उ के मेलोच हरिपाठेर माई। शाबास। आणि येम नपो छ। छनी। आपण सहज केदाचा। हव। अरे तुकाराम महाराजेरो नाम का लेरेचा आपण? कहा? उ वाग्यो वसो। शाबास। ये जन्मे मातानी हित किदो। हव। ईच वात केच साधू संत। हा। हित ते करावे देवाचे चिंतन। शाबास। दुसरो विषय काई छेनी। छेनी, छेनी, छेनी। ज्ञानेश्वर माऊली हित किदो रे। हवनी। सेवालाल माऊली हित किरो। हा। आणि वो हितेरी वाते के। वाह। वो वाते जर आपणेन कडी जर लागेन लगी। हवनी। तो पण आपणो काई हळो छेनी, छेनी काई खरो। आपण आजी कडीज विया, कडीज। वेजाओ, जेताणी श्वासेमा श्वास रे रोवी सवोसा। जेताणी श्वासेमा श्वास रे रोवी सवोसा। ए जेताणी श्वासेमा श्वास रे रोवी सवोसा। जेताणी श्वासेमा श्वास रे रोवी सवोसा। आपणेम श्वास छ। छनी। आणि ऊ भगवान छ। वा। येन जर आपण दम कुटी कुटून दम दाटी जर दिने। शाबास। आपणो काई खरो विये रे। छेनी रे महाराज। माय बाप। हा। ये श्वास छ। छनी। ये जागरे छ। वा। हमारी याडीरो श्वास चलेगो रे गोपीनाथ। चलेगो, चलेगो, चलेगो। हमारी याडी साबळरी कोनी। हावनी। जो हमारी, हा, ई कुडी नासाडी वेवाळ छ। वा। ये जीवनेर माय आपणो श्वास छ। छनी। जे तोळी भगवंतेर वर्णन करा। हावनी। हा। हा। आपण केरे छ काय, आपणच भगवंतेर वर्णन कररे छ? कोनी, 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 कोनी। हाई छेनी। छेनी। हा, प्रत्येक। हा। अरे प्राणी। हा। वा। प्राणी। हावनी। पक्षी। वो सुद्धा जागरे छ। पण वोनोर आवाज कळेनी आपणे। वा, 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 वा। हा। वो भगवंतेर नाम पुकार मेले वो कुणसी वाणी ती। कुणसी? वो वाणी वैखरी। छनी। आणि वो मिठी मधुर वाणी ती वे। वा। कारण आपणेन ई वारसा देगेच रे। देगे, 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 हा। देगे। जेती भजन कुण? हावनी। संत म्हणजे आपणे याडी बाप छ कर्मवंत। वा। वोनुरो आपणेन अंत लागेन नखामो छे। अरे बता, आपणे याडी बाप आपणेन जन्म दे मेले छ। शाबास। आपण बी याडी बापेर जन्मेर आपण आ मेले छा। ऋण फेडेन चाय। ऋण फेडेन चाय, ऋण। फेड नाखो। रे भजन क्याळो तुकरू माऊली। वा। बाप लाड करायो रे कोडी कोडी रो। अरे। हा। दूध पराई रे नवा नाडी रो। बोला, बोला। हा। याडी केन किया। ए पिलाले हमारे जोडी रो। याडी दूध पराई रे नवा नाडी रो। हा, हा, हा। याडी केन किया। ए चलेगी आपणे जोडी रो। हो, हो, ये वाते म भजन चालरो छ गोपीनाथ। हावनी। दादी दादा चलेगे। चलेगे। आजोबा पंजोबा चलेगे। चलेगे। आपण कोई याडीर पोत छा। हावनी। आपण बी जाळ छा रे। हाव रे। नऊ नाडीरो दूध परा मेले छ। हावनी। येरो आपणेन ऋण फेडेन चाय। वा, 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 वा। ऋण कु फिटच? कु? फलाणी याडीरो बेटा आचो छ। हावनी। कारण नाईक साहेबेरो नाम लोचो। हाव। फलाणी याडीरो बेटा आचो छ। वा। कारण धर्मणी याडीरो नाम लोचो, सेवा भाया आचो वाग्यो करन। शाबास। धर्मगुरु रामराया आचो वाग्यो करन आपण पुतळा याडीरो नाम लाचा। वा, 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 वा। आपणी याडीरो नाम कमायवास। हावनी। अरे साधू संतेन नमन करते जावा। हावनी। साधू संतेन एकमेकेन आलिंगन देते जावा। वा, वा, वा। आपणो बी नाम परदेशेम ले जाओ, परदेशेम ले जाओ। अन आपणे याडी बापेरो नाम सुद्धा आपणे बरोबर जाओ, आपणे बरोबर जाओ। कारण याडी रे, याडी दमडीर व्यक्ती। हावनी। याडी दमडी रे बाप भारी किंमती छ। वा रे भाई वो। बेटा दमड्यारो मुंडो ऊंच माती छ। धीरोला, धीरोला, धीरो, धीरो, धीरो। तारो भिया। दूध पराई रे नवा नाडी ती। याडी केन किया। ए चलेगी आपणे जोडी ती। हो, बापन याडीन महत्व छ, बापन याडी जर न रेते। हावनी। परमपिता भगवान जर न रेतो। हा। आपणेन पालन पोषण करेवाळो। शाबास। अरे आपण आजोबा पंजोबा जन्मेन आवते कोनी। कोनी, कोनी, कोनी। पण हा। भगवान परमपिता। शाबास। आपणेन याडी बाप देमेलोच। हावनी। आणि आपण बी केरी तरी याडी बाप छा। छानी। ये याडी बाप वागे छ लारेर। वा। भगवान सेवा भाया वाग्गो। वा, वा, वा। धर्मगुरु रामराव वाग्गो। शाबास। धर्मणी याडी वाग्गी। वाग्गी। अरे ओ भीमा नायक वाग्गे। वाग्गे। तू ये मायबाप जर वागे नी। हावनी। ई वात साधु संत केमेले छ। काई? सूरज से कीरत बढ़ जाए। बिन पंखी जगेर माई वड जाए। आपोआप कीर्ती फैलत रे। हावनी। ई याडी कतरा दाडेर नंतर जगाई। शाबास। हम ये मुंडेती काही किया तो चालेवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। कारण भजनेर विषय क्यों? हावनी। याडी दमडीर पण बाप भारी किमती छ। छनी। याडी बापेर किम्मत आपणेन करतो आयनी मायबापो। वा। पण किमती मनक्या। हा। देखो हमारो बापू। शाबास। हमारो राम बापू। शाबाश। वो देशेती आताणी, हा, याडी बापेरो नाम कमा लिदो रे। वा, वा, वा। एर पेक्षा आजी काई चाहे, काई चाहे। असी भक्ती, असे भगवानेर नाम जर लिदे। वा। अत्ती वत्ती नाम निकळच। तमार गाडी कतीच अडकेनी महाराज। कतीच अडकेनी, कती? अडके। रे, एक छोटोसो भजन लाडो छू गोपीनाथ। वा। आ गाडी लार लळारी जत्रा छ। ओरे माई जीरो मात्रा छ। हे, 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 गाडी लार लळारी जत्रा छ। ओरे माई जीरो मात्रा छ। ओ हो हो, गाडी लार लळारी जत्रा छ। ओरे माई जीरो मात्रा छ। ए हे, गाडी लार लळारी जत्रा छ। ओरे माई जीरो मात्रा छ। ओ, संतेन आंग जाय देनी रे। हाव। संतेन माया आंग जाय देनी। वा। मात्रा, मात्रा कर मेली छ। वा रे वा। विठ्ठल भिया। हवनी। संसार रूपी सागरेम पटक लागी वरून। हवनी। नहीं तो हमारे, हा, धर्मगुरु रामराव नाम हमार कीर्ती रेवाळ रे। शाबास। आपण संसारी छा रे। छा रे। आपण हेट याडीर पेटे माईती पडताच झल्ली दी। वा। अन आपणो चूर चकना चूर कर लागी। वा, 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 वा। ओरोज आशीर्वाद छ ओज याडीरो। हवनी। या। हा। तू हमरेन आतेस्तोणी लाईची। लाईची। तारच उपकार छ, तारोच। उपकार हो। ए शाणो रे गोर भाई, ए वस घणो खतरा छ। ए तीर्थेम पाणी, देव, देव छेनी, ए झोळीमा फतरा छ। बोल भाई बोला। बापू के दिने? हवनी। बापू क्यो वात खोट छेनी रे? छेनी, छेनी, छेनी। हा। मन हाई राजा बी छ। वाह। मन ई घोडो बी छ महाराज। छेनी। हाव। मन ऊ केतो मन लाभे कोणती। ओन के जो कोण छ महाराज? हा। ऊ के दिने हेटती काहीतरी वंगाराच करन। वाह, वाह, वाह। मन, हा, मन घोडो बी छ। वाह। मन राजा बी छ। छेनी। करताळी? हा। अब सद्या बी। हा। तारो मन जारो ही है। हवनी। ए, मार घर काई वेरो छ। वाह, वाह, वाह। मार घर काई विये। हवनी। हाय करताळे मनक्या विचार करेन लग जाच। शाबास। आणि येरे माईच माया छ। हव। ई माया चोट्टी छ। छनी। अर माया भाडी चोरटी न मन भडो चोर। अरे! हा। ए, कुहे तो उंडी पेट निरंजन रे। ओ! ए, कबीर रो ठोसा भारी। मन बडा, हा, माया बडी चोरटी, मन है बडा चोर। शाबास। मनेन चोर बी के मेले छे। हवनी। शाहू बी के मेले। शाहू बी के मेले महाराज। शाबास। महाराज के दिनो नी हेटती काई उंगार दे। वाह, वाह। हम वाक्य कतरा क्यो? कतरा? आज कणा सांभळ। हा। अर माया बडी चोरटी न मन घणो चोर। अरे! हा। आ कबीर रो गुरु तो निपट निरंजन छ रे। बोल भाई। कबीर रो पाणी माया। हमारो हरिभक्त पारायण। हा। हमारो गुरुवर है। शाबास। भीमा महाराज के दिनो। काई? काई? काई क्यो? छेनी काई ध्यान है। छेनी महाराज। हाव तो वो तो घोळ हेरो चली। वाह। वो सत्य क्यो? काई? परवर्ती निवर्ती। शाबास। निवर्ती एकडी खेचच। वाह। परवर्ती एकडी खेचच। वाह रे वाह। ओनूर दोईर मेळ छ काई महाराज? ओनूर माई तम चकदारे। ई आत घोळ छ से। छनी। कत? कत आत? हा। परवर्ती निवर्ती। वाह। परवर्ती निवर्ती। शाबास। परवर्ती निर्वर्ती ये दोई भेने। शाबास। ए केवळ विचारी बनी वो के दिने। बोल भाई बोला। ए गोर माटीर आज जरा दे। ओ भाई रो बाजरा। ए गाडी लारा लारी जगरा दो, ओ माई जीवे रो मातरा। ओ हो हो। हमारे हरिभक्त पारायण महाराज। हा। बड़ो लाईनशीर भजन किदो। शाबास। हायो जर भजन किदे। हावनी। आपण साडे कोनी व्हा काय रे? का कोनी व्हा? पण या दुसर खोळत घालच महाराज एवढी। घर हानू जर भजन किदे तमुन घर तमारी पत्नी सुद्धा शेराया चंडाळो। काई भजन करन आया करतानी किये तमुन। हो, वात करत। पण तम जर हुदाटा लेंगीत जर घाल रे तो। हम एवढी कुकाई कराचा। शाबास। येगळोच बोलाचा भेन। हावनी। हा। तम आता येगळो बोलोचो न घर येगळो बोलोचो। हाव। हा। महाराज, ईच चालूच दनपट। हावनी। जेथे हम कटाळो कर दिने ते हमारे विठ्ठल महाराजेन ओर वडिलेन खास मालम छ हमारो। शाबास। असे। काई? हावनी। ये नांदे ते हम ओवडी जाय करताळी केदाता, छिचार भी भांडण लगे। शाबास। तमे वो देख लेन लगे नाही दाबताणी। वा, वा, युट्यूबेम देखे लाग। युट्यूबेर माई देखे लाग महाराज। युट्यूबेम देखेन लगे। शाबास। पण भजन हासो केरो छु। कसो? आपण भारतेर नागरिक छा। हावनी। आपण भारतेर पृष्ठे आपण शेतकरी छा। छानी। आ ये भारत भूमी पर। वा। अरे भगवान आपण राखण कर मेले छ। वा। भगवान आपणेन बाउंड्री पर रेताणी आपणेन जीवन समाळ मेले छ। शाबास। भगवानेरा नामेन का आपणेन निस्तु नामेन समाळणो कोनी हरो? का कोनी हरो? वो आपणे कंती काई मांगरो छ काई? काई कोनी मांगरो? भजन क्या मतलब बिना? काई? भारत माँ के वीर जवानो। ए सूरज भाई बाणो रे, भारत माँ के वीर जवानो। ए सूरज भाई बाणो रे, भारत माँ के वीर जवानो। ए सूरज भाई बाणो रे। ओ हो हो। भारत माँ के वीर जवानो। ये भूमीर आपण से भूमिपुत्र छा। छानी। भूमीर रक्षक लोक नाळीज करेवाळ छ। हावनी। येम हुकी चुकी हे जायवाळ। शाबास। ये रक्षक नाळीज छ। वाह। ये साधु संत समजान केरे ये आपण रक्षक छ। छा, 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 छा। ये हमार गुरु रे। हावनी। भीमा महाराज श्री, हमार राम महाराज श्री। शाबास। हमार गुरु बंधू विठ्ठल महाराज श्री। शाबास। ये आपण रक्षक छ रे, आपण गाडी एवढी एवढी जाय दे रे कोनी। कोनी जाय दे रे, कोनी जाय दे रे। हा। सतयुगे मा सिपाही बणे। अरे! हा। सिपाही बणे राम लक्ष्मण। बोला, बोला, बोला। ए राम रो किदे। ए सूरज भाई बाणो रे, भारत माँ के वीर जवानो। ए सूरज भाई बाणो रे, भारत माँ के वीर जवानो। ए सूरज भाई बाणो रे। ओ, सतयुगे मा आपणे वास। वाह। ये मानवे वास। शाबास। साधु संते वास। वाह। भगवान आपण रक्षक वेगेच रे। वेगेच, वेगेच। ये भूमीर ऊपर। शाबास। सात पाताळेम ले जान घालले ते। वा रे वा। आपणेन। हावनी। भगवान रक्षक वे मेलो छ। वे मेलो, वे मेलो, वे मेलो। हावनी। बस आपण म्हणून सिपाही न बणेन काई हरकत छे काई? छेनी, छेनी महाराज। हा, काई हरकत छेनी। माई। वाह। सिपाही बणे राम लक्ष्मण। वाह। आयरा मयुरा रो किदे धिंगानो। शाबास। सूर सिपाही बणो। वाह, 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 वाह। अरे आपण पगेर पछाडी चालरे छा। हावनी। भगवान आपण श्वासेम श्वास रकाड मेलो छ। शाबास। करताणी आपण आये। हावनी। नाही तो महाराज घणे लुगडन चले गे। चले गे, चले गे। लुबाडन भी चले गे, लढाई मारन भी चले गे। कैक माताई फडाली दे। काई तेजेप केर गरज। वाह। शाबास। आवडा भलो देशो धडीन ये थाळी नगारा भजन करे चाल रीत शिकाय वाळो। हावनी। हमारो बाबा। हा। मेन कापडेर माई गुंडाळगो हो। वाह। म्हणजे कोरोनार बीमारी। शाबास। हम कतेर कुण छा? कतेर कुण छो? रंगे ढंगे ती रा। हावनी। हा। आहा, दोफार विवे मा सिपाही बणो। शाबास। छेनी। छेनी। अब आपणे ये मानवेर रक्षक। वाह। से मुस्लिम लोक माजगे करतानी। हावनी। भगवानेरो अवतार। हा। शिवाजी महाराज आपणे वास हावनी। शिपाईपणो करून, नाचारपणो करन पण अफजल खानेरो धिंगाणो कीधो मायबापो। वाह। जो साधु संत नाचार वेतानी तमने जागे जागे स्टेजे समजावच। वाह। तम भगवानेर नामे सामू वळो। हावनी। तमारो नाम फायदो रिये। हाव। पण हम वो नामे सामू जारे कोनी। कोनी, कोनी, कोनी। पण गोपीनाथ महाराज। हा। अब मायबाप से हावनी। हुशार वेगे, हुशार। वेगे। ज्ञानी वीरणो दादी दादा चले गे। अरे! हा। मोगी वीरणो याडी बाबा हायो चले गे। वीरणो दादी ना दादा चले गे। मोगी वीरणो दादी ना दादा चले गे। हो, तम हमारे लाडकी भेनेर भाई छो, वीरा छो। हावनी। तम गुणेर माई। हा। वो याडी बाप हाई वरून भजन पूजन कळे कोनी, हाई गंध टिळा कळे कोनी माय बाप। शाबास। वो हाई चले गे। चले गे। कोनो ठाव ठिकाणो छेनी। छेनी, छेनी, पण छेनी। जीवता जीवत। हा। हमारो धर्मगुरु रामराव महाराज। वाह। उभी। हावनी। आपण एकच कोनी, सारी जग बापू केरेन कती कती वीराई केरेज वे ना। हावनी। ओसो। हा। वीर वीरा। हावनी। ये भक्ती पटेप छेनी। छेनी। समजान क्यो। हावनी। दादी दादा हाई चले गे आपण। हाव। ओनूर कती नाम निशानी छेनी। काहीच छेनी महाराज। आबे आबे ही 200-300 वर्षेर केरी। वर, वत्ती वर। हजार एक वर्षेर केरच ध्यान। छेनी, छेनी, छेनी। हा। मत जाओ रे। हावनी। हमारे बापूर नया। हा। वो कर्नाटकेती। हावनी। ये हमारे परभणी जिल्हे मान भजन करणो। शाबास। पण कुण लायो वो ना? कुण लायो? भगवानेरो नाम लारो छ। हावनी। वो माऊली लारो छ। शाबास। अतरा केतो माय बापो। हा। म भजनेन विराम देवाळो छू का? का? अब वेळ छेनी। छेनी महाराज। एक 10 मिनिट बोलून बंदच करता पुन्हा। हा। कोनी? हा? पच माय बापो। हा। आपण वाह। भगवानेर नामे सामू वळा, भगवानेर नामे सामू वळ जाओ। कारण गुरपाटो सुरपाटो भजन छेनी, भजन सरळ। हाव। काई भजन काई केळो गोपीनाथ। हा। तोटो, तोटो, तोटो जा तोटो। ए, तोटो छेनी भिया मुडले मगातो। ए, अनुभव कुणारो सीटोरा। तोटो, तोटो, तोटो जा तोटो। ए, तोटो छेनी भिया मुडले मगातो। ए, अनुभव कुणारो सीटोरा। अब हा। महाराज, खरो कूचू म स्टेजे पर। शाबास। खोटो कराई बोलू नी। कोनी, कोनी, कोनी। हमने ना दोडच भजन आवच खाली स्वतः। वा रे वा। पण हम मोटेर बरोबरी करेन जावाचा। वा। बरोबरी वेनी। वेनी, वेनी। हमार बापू सरीक भक्ती। वा। अरे गादीर वारसा चलान। शाबास। आंध्रा। वा। कर्नाटक। वा। तामिळनाडू। शाबास। भारत भ्रमण किदो अब का। शाबास। ओर सरीको भक्तिवान मनक्या कोई छे काई? छेनी, छेनी। छेनी। हा। वो न कराय तमगुन कोनी आयो। कोनी, कोनी, कोनी। हमने दोडच भजन आवच। हावनी। करतानी हमने ई तोटेर वातेर भजन केर छ। वा। आ तोटो, तोटो। तोटो ना तोटो। ए तोटो छेनी भिया मुडले मगातो। वा रे पिला। तोटो, तोटो, तोटो जा तोटो। ए तोटो छेनी भिया मुडले मगातो। ए अनुभव कुणारो सीटोरा। ए लंड फकीर केरो। हावनी। आपणे घर मांगेन आव जको। वा। गोसाई। शाबास। थोडासो अन्न घाले तो वोनून काई रिसावणो? हावनी। ऊ कच म तमाती मोटो, ए, ए, काई करन हात हलायला लगेच महाराज। शाबास। पण बापून कोई 10 रुपया बी घाले। हा। लाखो रुपया दिने। वा। साक्षात वात छ। हावनी। मारी 21वी वारी चली, 21वी वारी जोर पदर कोनी छोड़ो रामराव बापू। कोनी, कोनी, कोनी। बोल दो अगर मत दो। शाबास। पण ऊ कराई, पण वोरच हम निंदा करू किदे। हावनी। ओर अंतकरणेन कोई वळखे काई? कोनी वळखे। अरे साक्षात सेवा भाया तो। वा। पण ई गोसाई घर मांगेन आव जको रिसावच करन भजन क्यो। हावनी। गोसाई केरो म छू मोटो। शाबास। घर घर भिक्षा मांगेन धाटो। शाबास। अंतकरण ओरो झूठो रे। छनी। ऊ लबाड। लबाड। अरे घालो अगर न घालो, कोई दीन दुबळे गरीब रच। वा। छ जको आपणो पावन करलेन जाणो, सारी नंगरीन आशीर्वाद देणो। वा, वा, वा। हमारो बापू आबाल आशीर्वाद दिनो रे गोपीनाथ। शाबास। ये नंगरीरो आचो करे सेवा भाया। वा। ये तांडेरो आचो करे। वा। ये वातेम आचोच व्याळो छ क भला? वा। आचोच व्याळो छ नी। हावनी। वतराज कोनी। कोनी। भजनेर विषय सांभळ। हावनी। भजन काई कच? काई? आ ब्रह्मचारी केरो म छू मोटो। अरे! हा। ए सणगार करताणी का तू बेठो? ओ! ए बापू घणो सेवा मोटो रे। टोटो, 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 टोटो। आहा। ए टोटो, छेनी भिया मुदले मगाटो। बोल, बोल, बोल। ए अनुभव कुणायेरो दीटो रे। ओ, ब्रह्मचारी वरते छ। हावनी। अब भी महाराज रिस मत आए दो। शाबास। हा, गोरमाटीर ब्रह्मचारी करन हिंडरेच। वा। पण भगवानेरो नाम काई जको ओळखारो कोनी। कोनी ओळखारो। हम गोरमाटी। हावनी। हम गोरमाटी। शाबास। अरे कटाळ्या हिंडो नी। हिंडो। पण हमारो बापू वगाडो हिंडो रे। हावनी। जट्टा लेताणी। शाबास। साक्षात सेवा भाया तो। वा। केरी कमी कोनी समजो, कमी? कोनी। हम मी पण हम गज भरे, मी पण हम गज भरे। हाई समाजेम चालेनी, समाजेम चाले। संत लोक के मेले छ। हावनी। हा, एकट्याचा नाही हो खेळ। हा। म्हणून जमिला मेळ। मेळ। अरे पाचच भाई छा रे आपण। हावनी। पवार, जाधव। वा। आडे। हावनी। चव्हाण। चव्हाण। राठोड। शाबास। पाचच भाई छानी। हावनी। पाच भाई पाची विचारेम रेन छे। हा। पण हमारे विचारेम फरक छे, विचारेम फरक हो। हा, बापूर बरोबरी करण गे। वा। ए, बापू अतरा पिसान काई कररो ही? कतले जान मिळ रो हो? अतरा पिसान काई कररो ही? शाबास। अरे बापूर पिसावर भावकीच खागे, भावकीच। खागे। ऊ खारे छो काई करे जो कराई दिटो कोनी, कराई। कोनी। कारण हम फकीर वी, हम स्वतः फकीर। वा। ओर निंदा करेन चाले। हावनी। कारण बापूर भजन एक करेच। हा। आणि कार्यक्रमेन विराम दूचू का? का? मनख्या जीवन छ रे। हावनी। जास्त तटाणू ना। कोनी, कोनी, कोनी। नींद हाई, नींदेर भी गरज छ मनख्यान। वा। नाही तो अचानक ये मा अभी प्रदूषण वाढरो छ न बीमारी हेगी तो आये ते भा महाराजनेन भजनेन। शाबास। आई भी सारी रात जगाडे। हावनी। आणि हमारा ताव तेदरी आन लगी करन ये भी कच महाराज। वा, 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 वा। जेती। हा। एकच भजन लोचो। वा। जगे माई रे जोगी आयो तो, बापू आयो तो, होटो डगर गोरा। अरे, जगे माई हो, बापू आयो तो, बापू आयो तो, होटो डगर गोरा। ए, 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 गोरू माई रे। बापू आयो तो, बापू आयो तो, होटो डगर गोरा। ए, आब वत बापू छेनी न जातानी हाई नवण करेच। शाबास। पण बापू के जको माने काई? कोनी माने। सेवा भाया। हा। अरे आयो तो रे, ऊ सेवा भाया दिटे कोनी। कोनी दिटे। ई बापू धर्मगुरु रामराया। शाबास। सेवा भायारो अवतार होतो। वा। प्रेम भजन क्यो गोपीनाथ। हावनी। गोरू माई हो। बापू आयो तो, बापू आयो तो, होटो डगर गोरा। हवा, हवा रे। बापू आयो तो, बापू आयो तो, होटो डगर गोरा। ए, आई रे भाई। भक्तेवाळो, वरो तप वेगळो। अरे! हा। पेला धोळो उतळ माळो। बोल भाई बोला। ए गोर भाईन समजान केगो छ। बापू आयो तो होटो डगर गोरा। जगे माई हो, बापू आयो तो, बापू आयो तो होटो डगर गोरा। बापू। हा। पौरा देवीर माई। हावनी। महाराज। शाबास। पाच वेळा वेतन लगाय, पाच वेळा। वा, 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 वा। कतरा? पाच वेळा। कोनी के कोई लोक। कोनी के। बापू आवडा वेतन लगाय, पण कतेती लगाय हुये? शाबास। कत्ती पिसा लाय हणू, जन कोनी कळो। पण विश्वचंडी वेदनेन खर्च काई आवच, हाई कोनी के हिय। कोनी के। विश्वचंडी वेदनेन कतरा खर्च आयो हिय। शाबास। हाई मनक्यान कोनी ध्यानेम आयो। कोनी आयो। पण बापू पिसारो काई करतो हिय। वा, ये वातेर ऊपर लक्ष रकाडे। ध्यानेम आयो। हावनी। माय बाप। हा। संत निंदा नाही खरी। वा। घर नाही ते यमपुरी। वा, वा, वा। समाजेरो साधू वेतो। वा। आणि हमारे समाजेर माई। हावनी। हमने अत्ती वत्ती। हा। भजनेर माई म कराई प्रेम करून सांभळो। शाबास। हमारो रामराव महाराज। हा। रेवाळो कर्नाटक, कर्नाटक। बिदर। शाबास। बिदरच नी बापू। हाव। बिदरेरो हमने प्रेम देणो। वा। आणि आवडा वालो मनक्या। वा। वैष्णव पंथेरो हाई सेन नवण करन आलिंगन देन जर आवडा भजन करच। शाबास। ओर हम सत्कार न करान, ओर हम शब्द न मानदा। का कोनी मानदो बापू, देन चाय। हमने जागा मळिये काई रे? कसेन मळिये? तू बापू सेन समजायो। समजायो। हा। बापू तपेवाळो, ओरो सेला धोळो। अरे! हा। ओरो तप वेगळो, कोनी के निकळो। धीरो, धीरो, धीरो। व्यसन लगाताळी रोग चाळो छ। बापू आयो तो होटो डगर गोरा। जगे माई हो, बापू आयो तो, बापू आयो तो होटो डगर गोरा। ए बापूर सेला धोळो, ओरो तप वेगळो। बोला, बोला। हा, बोल। ओरो खेळ वेगळो, ओरो तप निराळो। बोला, बोला, बोला। व्यसन लगाताळी रोग चाळो छ। बापू आयो तो होटो डगर गोरा। जगे माई हो, बापू आयो तो, बापू आयो तो होटो डगर गोरा। हो। ये शरीर लार बीमारी प्रत्येक लार छ मामा महाराज। हा। शंकर काय केला? हा, सुभाष शंकर राठोड, ये राठोड भिया सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। बापुरो तपच वेगळो होतो। छनी। तप कसे वास? कसे वास? मारो समाज। हा। खायवाळो पिवाळो छ। छनी। आणि कडक वेगेच मातेती। वा। खाकान, खाकान, खाकान। मातो एनूर नरमो करू। मातो नरम करू। शाबास। आणि एर माई सडी विकार जे हिये। हावनी। ये दूर करू। शाबास। करताणी काशीर 2100 बामण बोलायो बाबा। वा, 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 वा। अन ओम स्वाहा करेन लगाड्यो। शाबास। ओम स्वाहा करेन लगाड्यो, आंग 2.5 वरस दाडो। वा। अन लार लार काळ झल पडो, काळ। झडप मेलो। हाऊ वेदन लड़ लगाड रो बापू। वा। लार वात केगो सेवा भाया। केगो। 12 कोसेप दियो बळे। शाबास। 12-12 कोसेप एक एक दिदी, एक एक दिदी, एक एक दिदी, डोकरी डोकरा दी काळे वेत्ते। वा, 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 वा। ऊ वेदन लगाडन। हावनी। ओम स्वाहा करताणी। शाबास। विश्वचंडी वेदन लगाडन बापू। वा। येर धार छाडन। शाबास। ये मनक्या रे। हावनी। ये राई रोग टाळ्यो। हावनी। अन मनक्यापणो लायो। बापुरो तपच वसो रे रे। वा। ओल सुद्धा नाम रकाड रे। शाबास। मत नाम रकाडो माय बापो। हावनी। रामदासा केरो वरो नेम खरो। अरे! हा। पुजारी याडी रो ऊ तो खरो केरो। शाबास पिला। हा। गोरो नेम पाळो रा। बापू आयो तो होटो डगर गोरा। जगे माई हो, बापू आयो तो, बापू आयो तो होटो डगर गोरा। ओरो नेम महाराज खरो तो रे। हाव। तांडो तांडी हिताणी क्यो। वा। तम सत्यती आणि पत्यती रो। वा। आणि भेनेर नया। वा। तमार घरेवाळीन प्रेम दो। शाबास। पण लोक मानरेच काई? कोनी मानरे। हीच वात तुकाराम महाराज केन गयो छ। काई क्यो? तुका म्हणे शोधून पाय. शाबास। बायको नवऱ्याची माय. वा, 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 वा। पण हम घरेवाळीन प्रेम जाणरे कोनी। पण तू हेटे समजरे कोनी। हम केदाचा। हावनी। पण वा। हमारी लाडकी भेने छ रे। वा। म राठोडेरो छु। छेनी। बाकीर तम शहर। वा। कोई नातेती भेनोई हियो। हावनी। कोई जमाई हियो। हावनी। कोई मामा हियो, कोई ससर हियो। शाबास। तम भी नेमेती वागो नी। वा, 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 वा। हमारी लाडकी छोरी पर हावनी। दुखेर दरी कोनी आव। कोनी आव। आणि वो रिसेती रानेम फासीन कोनी जाव, फासीन कोनी जाव हो। ओ तमार संसारेन घसघसन, घसघसन, घसघसन आंग ती करिये। पण संसारे मेल कोनी चढे दे रे। कोनी चढे दे। अशी हमारी लाडकी भेने। हावनी। काई की महाराज। हा। मर्रीच रे। वा। पण ओर लार कारण छ। छनी। करतानी एक भजन बोलेवाळो छु। हावनी। वो भजन वाईट छ। छ। वाईट छेनी। छेनी। पण जगेर मातेम बेस जाणो। वा। असो भजन छ। छनी। पण आता तो से सांभळेवाळ सजन छ रे। वा, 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 वा। हालेवाळ वेग बी छेनी। छेनी। करतानी। हा। भजन लुचू माय बापो। शाबास। हा, कारण भजन केरो छ। हा। काई करू बाई मुखडो ना बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। जय, जय, जय। काई करू बाई मुखडो ना बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। कुण केरो? कुण केरो? हमारी लाडकी भेने। वा। समाजेरी मारी लाडकी बेटी। ये केरी छ। हावनी। गोरो हा। रेन काई उपयोगेर छेनी। हावनी। गोरो छ पण पिदाड्या छ। छनी। खादाड्या छ। हा। ये गोरे मुकडान काई बाळू काई? शाबास। म काम करेन। वा। म निदान करेन। शाबास। आणि पिदेन पिले ताणी छुदो हेन। वा, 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 वा। माय बाप पियेवाळ छेनी। छेनी, छेनी, छेनी। एखादी हे तो म्हणून रीस लाग जाय ते। हा, लागे तुम्हाला। पण भजन लाग जाणो। शाबास। आणि मनक्या जाग जाणो, मनक्या जाग जाणो। करन भजन क्यो? हा। काई करू बाई? मुखडो ने बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। ए काई करू बाई मुखडो ना बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। ए सारी दाडो काम करू छेई आराम। अरे भाई ओ। तोड तोड साटान गाळू जु घाम। धीरोला, धीरोला, धीरो, धीरो, धीरो। पिले ताणी शेतावा झुपडो ना, बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। ए, काई करू बाई रे मुखडो ना, बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। मनक्या जन्म छ। छ। काळो रेणु। हावनी। पण गुनेन रेणु माय बाप। गुनेन आतो रेणु। वसे काळेन सुद्धा लेन मारी भेने संसार करच रे। करच, करच, करच। आतेती वतेती। हा। महाराष्ट्र कर्नाटकेन साटा तोडेन जाव। शाबास। तमार सामूर कोनी केरो। कोनी, कोनी, कोनी। सामूर। हावनी। अतरी मारी भेने। हा। समाजेर मार पत्नी छोडन भेने। गुणवान छ गुणवान। ये साटा तोडेन जावच। शाबास। आणि आदे उचल खपकावच। हावनी। आणि वोनूनच क्याळ काळी बॅगे हातेम लालान। वा। वो पिले ताणी आणि वोनूनच भांडच। शाबास। आज याडीने साटा तोडन कदरच। वा। आज कदर जावच वो। वा, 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 ये काम बी करेनी। करेनी। आणि वोनून मारच। हावनी। पण हमार भेनेन रीस कोनी आव काई? का कोनी आव, रीस आवच। पण फाशी खायन जाव कोनी ना औषध पिवो कोनी काई? का कोनी पिवा? समाजेला मोठो कारण छ, मोठो कारण। ए, सारी दाडो काम करू छेई आराम। अरे भाई ओ। ए, पिले ताणी मुंडेम छेनी राम राम। शाबास, पिला, हा। आय, आय, तो लावा घर लुडो ना, बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। ए, काई करू बाई? ए, मुखडो ना, बाटी मळेनी पेट भरो जीवडो ना। खरपेन सुद्धा मारी भेने। हावनी। समाजेर गोरमाटी। हा। तम देखो नी। ये चौकेम वतराज। वाह। आतेती सोनपेठेस तोणे। वतराज। वो हमार राजेगाव जायकवाडीती ठेठ वतराज। माऊली फाटा पर। वतराज। माऊली फाटा म्हणजे रमेश ठिकाणच महाराज। गंगाखेडे बी वतराज। हात बी जोडेनी। माजलगामे बी वतराज। महाराज बुर्र, बुर्र। शाबास। हा। हाय करते। वाह। थोडाफार कमी जर रेंजेम रेनी। वाह। तो घर डिग्याने दनादन अक्षंडे मार खारे। शाबास, शाबास, शाबास। मर जारेच। वाह। आज मारी भेन घोर करेनी। करेनी, करेनी। एक छोरा वेगो छ नी। हावनी। येन लेन म संसार कर। एक संसार करत महाराज। वाह। पीदाडा जर हियो नी। हा। पीदाडार बेटार मस्तक जागे प लाव। शाबास। ओन मारो। वाह। ओन कुटो। शाबास। आणि हाई मारो फोन लो सेर। शाबास, शाबास, शाबास। छेनी रे। छेनी आता। ओर सारला हम कराचा। वाह। घणदाडेती लोक केरेच नी। वाह। आपण पीरेचा। हावनी। संसार उद्ध्वस्त कररेचा। शाबास। आर पीरेचा खारेचा जेती सोवडी कर्नाटकेन आयेर पाळी आरीच। वाह, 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 वाह। जेती हमने बॉम्बे मुंबई जायेर पाळी आरीच। वाह, वाह। लोकूर गटार खोदेर पाळी आरीच। शाबास। सारी दाडो 300च कमावनी आता। हा, संसार जागेर ऊपर आवच। सांजेन घरेम खावनी। वाह। हमार अवस्था बेकार वेगीच महाराज। वाह, वाह, वाह। हाजरीती मनक्या मळेनी। वाह। हमारी बाई पोरी जावच खरपेन। जावच। ये फवारन जर कियो नी। हा। हेट, म कोनी आलो। मन काई कम छ काई, कारण 3 लाख लचे। वाह। मार वतेर केरोच बेना। हावनी, आतेर मत का महाराज, आपणे सामूर का। हावनी, हावनी, ओवडीरच का। वतेरच केरो। ओवडीरच का। शाबास। एखादी हे बडा। वाह, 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 वाह। हावनी। आई का केरोच तू? बाई भी आशा देती रे जाओ रे जाओ, संसारेमा सुख मनावो रे। दोई जणा सुखेती रे जाओ रे हो, संसारेमा सुख मनावो रे। पती पत्नी रेणु विचारती। अरे भाई वो। चला होता देखो परगती। बोल भाई। हा। जाओ रे जा, संसारेमा सुख मनावो रे। बाई मारे जाओ रे जा, संसारेमा सुख मनावो रे। पती पत्नी रेणु विचारेती। वाह। जना होच रे घरेर प्रगती। शाबास। छोरीन छोरान शाळा शिकाव। वाह, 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 वाह। ई जरुरी काम छ बापू। विचारेती। हावनी। आन पच प्रगती वे जावच। हा। पच आपणी अतरी अवस्था भी काई। वेनी। आपण दुसरेरो खेत करताणी खारे। शाबास। अरे खेत लेर प्रयत्न। वाह। हमारे सेवा भायार आशीर्वाद छ। वाह। जेता भायार आशीर्वाद छ। वाह। हम पुस्तक लख मेलेचा। हावनी। आपली प्रगती आपल्या हातात। स्वतः विचार करन देखो माय बापो। शाबास। हा, ये हातेती प्रगती। अरे भाई वो। मेहनत करो ईमानेती। बोल भाई बोला। पिसा कन रे तो मत गमाओ रे जा, संसारेमा सुख मनावो रे। बाई भी आशा देती रे। जाओ रे। बोलिए। सुख मनावो रे। हातेती होच प्रगती। अरे। हा। बोल भाई बोल। हा। जाओ रे जा, संसारेमा सुख मनावो रे। बाई भी आशा देती रे। जाओ रे जा, संसारेमा सुख मनावो रे। आपली प्रगती आपल्या हातात। शाबास। साधू संत जतान के मेलेच। काई? आबाल कोणी के काई? हावनी। कन रगडिताही वाळूचे। शाबास। तेल गळे। शाबास। आपण वाळू जर पिसेल लगे ना। हा। खर, खर। वा। खरेन जान बेस जावाच। वा भाई। गंगामच पडी रे तो। ऊ कशेन हे महाराज? घर कशेन बंधाय रे? हावनी। ओन हातेती लाणू लागच। वा। जना संसार बडच। हावनी। हा, पण संसार कसोच रे गोपीनाथ? कसोच? प्रेम भजन केळोच। हावनी। हा। संसार कोडियारो। माळो रे छुटेवाळो, छुटेवाळो रे तुझो समाळो रे। संसार कोडियारो। माळो। शाबास। कोड्यान संसार कळ्यो। हावनी। भुंगे माईती तार काढन घर बांधाच। शाबास। कोण खायरो बी कळगो। हो, कळगो। दुसरेन त्रास लेनी। लेनी। ओर घर जे तोडेन जाय काई? हा। ओन छोडेनी, ओन। छोडेनी। जगद्गुरु तुकाराम महाराजेर भाषा छ। हावनी। संसार करावा नीटनेटका। कुठे दिसू नाही फाटका। परमार्थात भोगूया एका। परमार्थ, शाबास, छुटका। हावनी। आनंदती संसार होता, आनंदती। वेधावो। हमारो महाराज भजन करे मा मेलो तो हमारो गुरु माऊली भीमा महाराज। हावनी। हमारो विठ्ठल भिया। शाबास। महाराज। हावनी। येनो संसार काई बेकार थोडा ही है। छेनी, छेनी, छेनी महाराज। पण वो लढाई माराळे महाराज संसार हम कनेती देख रे, हम हेट कानी। वाह। मालम छ हमारे गोपीनाथ महाराज। छेनी बापू, छेनी। खलास। खलास। काई कोनी रे। उद्ध्वस्त बंदोबस्त। भजनेम लढाई वतराज मारा। हावनी। रोडे वतराज मारा। हा। हाटेम वतराई मारा। हावनी। तिल ओरो ओनो काई कोनी रो। काई छे बापू। माय बापू। हा। खोटो जर बोलियो तो ई आगनेर गादी छ। छेनी। पण हम कनेती प्रसिद्धी दे मेले। वाह। कारण भजनेर वाक्य क्यो? हावनी। जगद्गुरु तुकाराम महाराज। शाबास। संसार करो नीटनेटको। अरे! हा। हा। तारे दो फाटको। बोला, बोल। गो आळंदी वाळो रे, छुटे वाळो, छुटे वाळो येन जुदो समाळो रे। संसार खोडियारो माळो रे, छुटे वाळो, छुटे वाळो येन जुदो समाळो रे। हो। हमार भाषा छेनी माय बाप हो। छेनी। तुकाराम महाराज। हा। 350 एकर जमीन दान दिनो। शाबास। कतरी? 350। ओन कळगो तो। तम 1 गुंठा तरी दोचो काई रे? ये मनक्या केनी तरी दान करणो। हावनी। कारण चाल शिकाय रू। ये पिसा छूटे जो म्हटलो भेन तम। हमनु न देना को। महाराज खरोज कुजुरी वाटेती देनी, मारो नाम ले रे देखो। शाबास। हा। हा। पिसा देई दियो। हावनी। मैं पण वो हाय केदच, ये तो घणे नकराळे पट्या। वा, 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 वा। हावनी। पण वो हा। ये हातेती दान किदो। शाबास। मनेती दान किदो। वा। पण ओरी राणी। हावनी। संसार तळ, तळ, तळ करत। तळमळ, तळमळ, तळमळ। मारी भेने। हा। संसार मत गमाव रे। वा। संसार अक्कल शिकाय जगद्गुरु तुकाराम महाराज। शाबास। संसार रूपी सागरे मा आताणी मनक्या एकेमेकेर घेवाण देवाण करणो। हावनी। एकेमेकेन धर्म करणो। शाबास। हाय करताणी वाते बतायो। हा। पण वोन हम आडो लगाडे। हावनी। संसारे मा अक्कल घालगो, अक्कल। घाल दो। अब अरे हजली दिलो गडा वडागे। ए अरे दिलो गडा वडागे। ए वीराणो दिलो गडा वडागे। वीराणो दिलो गडा वडागे। बाई रे दिली दिलो गडा वडागे। ए वीराणो दिली दिलो गडा वडागे। ए वीराणो ओ वडागे, आपणा वडेवाळा रे। अरे हा। आ बापू रे, ओ वडेवाळे, आपणा वडेवाळा रे। बाई रे दिली दिलो गडा वडागे। ए बाई रे दिली दिलो गडा वडागे। हो, हो, हो। कुण कच? कुण कच? मरण यकीन छेनी। छेनी। पशु पक्षीन मरण छ। शाबास। कतरी कतरान मरण छ। शाबास। वनस्पतीन मरण छ। वाह। आपणेन बी मरण छ। हावनी। हाय कोनी? कोनी? मरण केनी छोडेवाळो छेनी, मरण केनी। छोडेनी। ए काकियो, दादी ना दादा लागा वडागे। वीराणो भाई बंदा हायो जा वडागे। बाई ए दिली दिलो गडा वडागे। ए बाई ए दिली दिलो गडा वडागे। हो, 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 हो। माय बाप हो, मारी। हमारी भेने, हा। काकी, दादी, शाबास। आतोडी भजन सांभळे। वाह। भगवानेर नामेर वर्णन किदे, सांभळे। हावन। तमारे, हा, पगेर ऊपर नतमस्तक मेलताणी। वाह। म याडीरे पगेर ऊपर नतमस्तक मेलताणी। वाह। माते मातो टेकन। हावन। ये से बेटे माय बाप, शाबास, संत मंडळीरे, हावन, पाऊन दर्शन लेन, हा, वतराज कोनी दृष्टी दर्शन लेताणी। वाह। मारे कार्यक्रमेन विराम देवाळो छूं। शाबास। आते आतोणी आवगोच। वाह। बापूर आराधना करा। हावन। आणि कार्यक्रमेन विराम देना। शाबास। सेवटेरी राम रामी रे तोना सेवा भाव। आ बेटे तेरी रे गाड़या है। ए करी री विनंती रे। तोना सेवा भाव। ए याडी री लाव रे गाड़या है। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, सेवालाल महाराज।